ई बार तो पवन सिंह झंडा गाड़िए दिले बारन। चोरी के मामला में लागता उ एक नंबर पोजीशन पे जइहन। अच्छा, हमको सिखा रिया है। वो इंसान कहत रहन कि जौन हम लकीर खींच दें ऊपर रेंगब लोग, ऊपर चलब लोग, झमकावला से हुई। और एगो गाना उनका रिलीज भइल बा, अंगूरी से भंगुरी। उहो गाना भाई जौन एकर धुन बा उहो कॉपी कइल बा। खेसारी लाल यादव के एगो गाना रहे ओढ़नी डाल के चल, और एगो टुनटुन यादव के गाना रहे ओढ़निया पे नाम। वैसे तो भोजपुरी के परंपरा बा कि एक धुन पे 70 गो गाना बनेला और वो 70 के 70 एक के म्यूजिक डायरेक्शन पर और एक के धुन पे बनेला। ये तो पुराना परंपरा बा, लेकिन जौन इंसान कहत रहे कि हम जौन लकीर खींचे नी ऊपर इंसान रेंगेला, तब का पवन सिंह चोरी के लकीर खींचता रहा। शर्म करो, भगवान से डरो, भोसड़ी वालों, भगवान से डरो, कुछ अच्छा करो लाइफ में। तो फ्रेंड्स, वीडियो में बनल रही। आज यही के ऊपर में चर्चा हुई कि सबसे बड़का चोर के बा, खेसारी लाल यादव, पवन सिंह की टुनटुन यादव। नमस्कार दोस्तों, हम ही जीत आरिया रहुआ सब देखा तनी भोजपुरी मरिचा। फ्रेंड्स, ही मरिचा खाए वाला ना हा और रगड़े वाला हा। आज फिर केहू ना केहू के रगड़ाई होई। अगर चैनल पर नया बने तो चैनल के सब्सक्राइब कर ले और बेल आइकन के प्रेस कर ली। तो फ्रेंड्स, एगो गाना निकलल बा पवन सिंह के अंगूरी पे भंगुरी, और ई गाना के जोन बोल बा वो खेसारी लाल यादव के गाना ओढ़निया डाल के चलो से मेल खाता, और टुनटुन यादव के गाना ओढ़नी पे नाम से मेल खाता। तो का पावर स्टार के पावर यहाँ का ख़त्म हो गई बा। ई गाना कहाँ से चोरी होके आ गई बा? ई धुन तो हनी लोग ने अपने आप के भोजपुरी का ब्रांड बोलेला लोग। ब्रांड इतना नीचा हरकत ना करेला। और वैसे भी तो भोजपुरी का परंपरा बढ़ रही बा चोरी का गाना गावे से। आज से ना, जब से इंडस्ट्री खराब होइल बा, पहले कम बात नहीं बोलत, आज से 40-50 साल के बात नहीं बोलत। पहले तो बढ़िया बढ़िया गाना बनत रहे। पहले बड़ा बड़ा सिंगर गावत रहे लोग, रफ़ी साहब, लता मंगेशकर जी, किशोर कुमार, ये सब बड़ा बड़ा सिंगर रहे लोग। तो बढ़िया बढ़िया गाना भी बनत रहे। अभी के जो सिंगर आइल बारा सन खाली पैसा छापे के ऊपर में बारा सन, पैसा कमाए के ऊपर में बारा सन। भोजपुरी इंडस्ट्री से, भोजपुरी का मान सम्मान से कोनो लेना देना नहीं खे। यहाँ एगो कहावत एकदम फिट बैठता कि पुलिस पुलिस चोर को पकड़ो। अरे भाई, जोन पुलिस बा वो चोर बा, आ जोन चोर बा वो तो चोर बरलही बा। तो फ्रेंड्स, ऐसन करे से कब तक धर्म करम चली? ये तो हमरो नहीं बुझा। टुनटुन यादव जातिवाद और क्राइम के बढ़ाए वाला वो आदमी गाना गावेला। ओकर गाना में जातिवाद कूट कूट के भरल बा। लागेल ओकर गाना सिर्फ खाली अहिर समाज सुनेला और केहू ना सुनेला। और दोसर गाना गावेला तो ओमे गुंडागर्दी के बढ़ावा देवेला। जौन बिहार में जंगल राज रहे भाई, कोनो यादव के कृपा से ही हुई, उहे जंगल राज के वो दर्शन करावेला। तो फ्रेंड्स, रउआ सब के का लगता भोजपुरी के नया गाना बनावे के चाहिए? भोजपुरी के जौन धुन कॉपी करे के आदत बा ओकरा से परहेज करे के चाहिए, दूरी बनावे के चाहिए, या सिर्फ पैसा कमाए खातिर कम मेहनत करके एगो गाना चोरा के गावे के चाहिए? तो फ्रेंड्स, रउआ सब कमेंट्स में बताई। तो चलिए फ्रेंड्स, अगला वीडियो में फिर से मुलाकात हुई। जय भोजपुरी, जय हिंद।